हाव। हेलो। साधु संत केन चले गए। काई के? कबीरा तेरी दुनिया में उल्टी देखी रीत। रीत। कबीरा तेरी दुनिया में उल्टी देखी रीत। वा, वा। अनपढ़ गवार राज करे, हुशार मांगे भीख। भीख। हुशार भीक मांगरे छ। आमदार पाचवी शिकन छ वी समजा। हा। तरी कलेक्टर वोन राम राम नाकच। हा नी। बरोबर छ। काई? हा। आमदार पाचवी शिकन वी समजा। विय। आणि ऊ जर आमदार वेगो। हा। तो कलेक्टर अतरा शिकेर नंतर वोन देकन खुर्ची छोडणो लागच। छोडच नी रे। आम्हाला बोलायचं कोण, कलेक्टरच छ। हा? बाप रे। आम्हाला बोलायचं कोण छे? हाव। छे आमदारच हो। हाव। मस्त बोले। मस्त, मस्त। एक वात वेगळी काका। कोणास? भजन बोलेन चायनी वंदून। काई वात? वंदून कवाली करेन चाव। हा? कवाली आचो बोलाचो। कवाली? भजनपेक्षा कवाली बढिया बोले। बाप रे। हा, हा। हाव। कलापत काढो तम। हाव। दोई तिन्ही भाई भळन। काढच, काढच। हा। काई करिये वो? साळोई छे वर सोबत। एक नंबर काम किदे। को करन काई? एवढी मुंड्यांग यूट्यूब चालू कर दिने। वंदेरोज छ। हाव। केरो गणित काई करिया समझे मारो कोनी। हा, हा। बोले छे, ई तो भागरो कोनी यार। हा बा। देख लीधो म। काई? मन आटो भामो को मुरली तांडो साधारण गाम छेनी। छेनी। से आचे विचारे लोक छ मको। हा। से आचे विचारे। आचे विचारे छ। बरोबर। पण आत काई वसो मको चालो कोनी बा। काई? आबा एरांग आंग वचको। हाव। एरांग वचको। बरोबर। ये सगळं विये कोनी भामो को। हा, हा। मन हानू वाटो। हाव नी। पण आ इलाज छेनी। काई? देख लीधे काका। हा। चारी वडी फरन देख लीधे। देखे, देखे। हा, हा। हा, हा। मारा कुटी शिवाय लोक लढाई देखरेच कोनी। हा? बोला बालीम कोई थांबरे कोनी। हा, ये धंधो रोज धंधोच करतो। हा? रोज धंधोच करतो। हा, हा। मारा कुटी हुई तोच लोक थांबरे छ। ओ माई मजा वाटे। ते अंग तम लढाई बी जर मारियो। मारियो। तो एकमेकांन झडपेरो। हा? तो लेक देखे तमे। वो ताणी देखे नी। हा, हा। कारण भजन आर जागो। काई? केरो काई कारण छ, केरो जन मारवा, केरो काई कारण छ, केरो जन मारवा। ए केरो काई कारण छ, केरो जन मारवा, केरो काई कारण छ, केरो जन मारवा। केरो काई कारण छ। जेर जेन मालम छ। जेर जेन मालम छ मको। वा, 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 वा। मार मन मालम, वोर वोन मालम। को करन काई? जेर जेन वोन मालम छ। हा? हेलो। केरो काई कारण छ बा? जेरो जेन मालम छ। आज जेर जेन मालम एरोज मको। हाव। हा, हा। बरोबर। काई हेलो, हेलो छ? काई छे, काई छे? आवाज जरा वंजसे। हाव। कारण हा। बेटे जेनी विचारलं। काय? काय राठोड साहेब, कसं काय रे? हा? आपका कसं काय? मस्त। महाराज जेर जेन मालम। हा? हा। कारण येंदुनी विचारलं। काय? काय मासी? औ। कसं काय चालू छ? काय बेटा? काय बेटा, जेर जेन मालम छ। हा? हा। बरोबर। अब हमेनी विचारलं। काय? महाराज भजन। औ। जेर जेन मालम छ। हा? केरो काई कारण छ? जेरो जेन मालम छ। जेर जेन मालम छ। हा बा। मंदिरेम जान केनी मळो कोनी ज्ञान। गुडे माई मोती भजम भगवान। अरे भाई बोल। कोई तुळसी तारे बजा, जेरो जेन। मंदिरेम जान केनी मळो कोनी ज्ञान। बोल, बोल। गुडे माई मोती भाटाम भगवान। वा, वा। कोई कुणसी तालेम छ? जेर जेन मालम छ। रामायण बोलेन काई करोच पण समजरी कोनी मन। हा? रामायण केन मालम छे? शेनज मालम। ये कोणता तरी, वो कोणता तरी शेन रामायण मालम छे। हा। आणि जेन मालम छेनी, जेन पोथी पुराण वाचतो आयेनी। हा, हा। वो सर लोक टीम देना के। हा। रामायण बोलून करोच काय? हा। बरोबर। हाव नी रे। मन छच काय जो तो का समजा तू? काय छे? तू बोलन करो काय रामायण? काय करीची? जे लोकून पोथी वाचते आयेनी, जे आखीती आंधळे छ। हा। हो। हाव नी। वंदून वो हनू सामान ले रे छ। हा। आणि शेती हुशार मोबाईल वेगो। बरोबर। रामायण कुठला है? हा। राम किसका बेटा है? बरोबर। केदस लोका? हा। काय भोक राईट। ते केव करी याव? हा। आत्री म्हणा अशी वाती की काय आव? काय वेगो? रामायण काय आवगो आबात? काय कोनी आडो? ऊ रामायण वो तो ओवडी बाण फेक दिनो का जाबो। हा। ऊ राम प्रभु। बाण फेक दिनो। औ। हा, लक्ष्मण शिवना जाधव। वा। एंदूर समती 40 रुपया। वा, वा, वा। 51 रुपया देणगी आव, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पेल काडी। पेल काडी। सळगो अंगार। अंगार। हा। अनु छगनी तू। डबीर काडी केरी ढेर म झुपडा पाळ्यो। वेंडो। औ। अंगार काडीर किंमत पहिले 8 आना वेती। वेती। 10 रुपया हुई कोनी। का हुई कोनी? वर सवाई ढेर नंगाळ सीजेनी। हा, हा। पण वर किंमत पडी कोनी। का? सळगाव छू। हा? हो। बरोबर। सळगाव छू। सळगाव, सळगाव। बिसलेरी किंमत पहिले 10 रुपया वेती। वेती। आज 20 रुपया छ। का? वलाव छू। आहा। बरोबर। मारी जवळ हवा फुगट छ। फुगट। मनक्या वर भरोसे बचरोच मको। बचरोच, बचरोच। एकांतरण 500 रुपया मांगी काय? हा, हा। मार भरोसे बचरोच 1000 रुपया तक येताणी। कोनी मांगी। 1 रुपया मांगी कोनी। हा, हा। पण औ। मोटरसायकल मध्ये हवा कमी वेजाय। वेद। आणि जो वत भराय ना। देख। आत्रिक भरेर को 10 रुपया लेरो छ। लेरो। 10 रुपया। देख जीवनेर किंमत। हा बा। हा। हा। कारण फुटली मोटरसायकल ती भजन वेनी। हा? आपण केरो तो नी। फुटली मोटरसायकल? हनु भजन वेनी, हनु भजन वेनी। हा, हा। हा। बरोबर। से भजन बोल जाऊ मत, तू टेन्शन मत ल। हा, हा। और काही लोडला मत। हाव। हा। हाव नी, हाव नी। तार पामणा चले गे काही छे? हा? चले गे नी आवाज। पामणा आया छोरा। हाव। हा। चले गे, चले गे। केरो तो नी। काय? दशरथ राजान लागो चार छजा बर। हाव। मार मुंडियांग काका। हाव। दशरथ राजान चार छजा बर। र। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। वा, वा, वा। पण जे टाइमे पर मरो। मरो। राम, राम केन मरो। मरो। मुंडेम फळी नाक्याळो कोई छे छे नी। मार मुंडियांग मरो। हा। तार मुंड्या? टीव्ही देखरो तो? हा। हनु कोनी बजा। को तार मुंड्या को काही बा। मार मुंड्यांग मरो। हा। राम, राम केन मरो। मरो। हा, हा। पण पाणी भराय काय तू? एक गिलास लेको यार। हा। पण टीव्ही माईती हातच कोनी गो। हा? अरे वा। जान मग गोळी। हा, कॅन्सल। हा, हा। हा, हा। रामायणेर बात करू छु। हा नी, रामायण। एवढी महाभारतेर माई। वा। अभिमन्यु सरो लाडको छोरा वेतो। वेतो। पण जे वेळे चक्री माई फसगो, बार काढेवाळो कोई छे नी। छे नी। पाची बाप सारखेच र मको। हा। हा, हा। पाची बाप। द्रौपदा एकलीच वेती। वेती। पाच धणी वेते। हा। भरी सभार माई साडी खेचे। खेचे। पाची वतच वेते। वेते। का कोनी बोले? हा। एकही बोले कोनी। का कोनी बोले? हा। हा। हा नी। सीता रखवाळी करे, राम लक्ष्मण दोई भाई रे। दोई रे। रावणा वटान लोक जना का कोनी बोले? हा? कोई रे कोनी। कोनी बोले रे, कोनी बोले। रामायण। हा बा। लगा तू आज रामायण। लगा, लगा। हा। धनुष्यबाण राम मेल दिनो कच। हाव। मन उपडे तो मग वटाली। हा? केरो काय कारण? ए हे, केरी केर खूब पिसा, केरी खिसा खाली। अरे भाई बोल। केरी बतायो बाल बाल, केरी भरो पाली। अरे वाह। कोई डबल तारे बता। हनु आई जाय भजन। काई? देख भोप्या, भजन देख। देख, देख, देख। तालेप ताल समको। तालेप ताल। हा। तारोज भाई छु। मालम छे काई मन? हा, मालम, ऊच केरो छु। पाकिस्तान छु काई म? हा। हा नी। पण ऊ देवस्थानेम चलगोस कचा एक मिना। ज्यादा, ज्यादा, ज्यादा कतराक दूर छु म? कतराक? नामदेव महाराज हमाराज 12 महिना दिवसा आवच। आवच। रायपूर तांडेर माई। बरोबर। वर भेनच होत। हा। मार दादी। हा। काई म काई वळकून काई। वळकीची। आत्रा छ। हा। भजन जसक लेट सुरुवात कीदो। हा। दुसरो काई छेनी। छेनी। हा। हाव। करण केरो जो। काई? केरी कन खूब पिसा, केरी खिसा खाली। केरी बतायो बाल बाल, केरी भरो पाली। अरे भाई बोल। कोई डबल तारे बता। केरी कन खूब पिसा, केरी खिसा खाली। बोल, बोल। केनी बचायो बाल बाल, केरी भरो पाली। कोई डबल तालेम छ। हा, जेर जेन मालम छ। जेर जेन मालम छ मको। हा, नी रे। जीवन असो छ। कसो? कतराई महाभारत वाचो। वाचो। कतराई रामायण वाचो। बरोबर। तरी काही छेनी काका। हा? हा, हा। हाव। ढाकडान तीनच पान छ। हा? ढाकडान तीनच पान छ मको। बरोबर। चार हुये कोनी छ। वेवाळ छेनी। काही काही लोक जन्मेती रामायण वाचत रेच। जन्मेती। हा, हा। हाव। जिंदगी बाप तमाकू खातो कोनी। हा, हा। छोरा नळे पेटेर पिवच। हा? काय करीच? काय करीच रामायण? पोती वाचेवाळेर आवलाद दारू पिवच, काय करीच? हा, हो। बरोबर। हा? काय करीच? बाप भयानकच वेतो। वेतो। देशेम नाम छ। हा। पण आवलाद नालायक म्हणून। हा? बरोबर। कारण हा। काय रामायण फिमायण वाच मत। हा, हा। तोन एक छोरा वेगोच काय को? हा। वरन मस्त भजन कीर्तन आजी लगा। हा? तू बोलो जूत। हाव। जना जमिया। हा। हाव। नी तो तू डबल तालेम छी। छी, छी, छी। ऊपर ती तार छोरा हेट फेक दिया। हा? फेक दे रे जाबा। हाव, हाव। हा। विचार कर रे कोनी। आप कधी काही चाल रे कोनी। हा। रंगे रंगे लोक एक जाबा। हाव। आता काही वेगो जाबा। हाव रे। कोई दे रे कोनी आबा। दे रे कोनी। वो चॅनल डिलीट करना के लोक। काय? जे पर रामायण महाभारत दे रे जे पर। हाव। हा, हा। Delete. Channel delete करना के हो। आहा। कतरा काही करू कर तू। उदे। काय छेनी। हाव रे। शे देख लिलो मा। हाव। हा। पचा। आगो भिया बेस। बेस, बेस, बेस। पुण्या का जो। हा। काय करी जिलाची? छेनी, छेनी। नाम कनी? अरे भगवान। रमेश नाईक। हाव। अरे वा, मुरली। ए दोन सामने 40 रुपया। वा। 51 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। ए दोन सेवा भाई जता आशीर्वाद। आशीर्वाद। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। खरं? औ। केरो काय करण्याचा? ए हे, केनी किडी काडी ओर माई मर जावता। वा, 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 वा। केनी साप काटो ओर माई मर जावता। अरे वा, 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 ए भाई बोल। ओए कुळाची हारे माता। काई वेगो? मन एकच बात का तू? काई? ओ रामायण बात केरो तो आबा। हाव। जना जे टाइमे पर या लक्ष्मणेन बाण लागी। लागी। ओर सारू हनुमानेन वाट लगा दिने संजीवनी बूटी ले। लेन। 1 लाख सैनिक मरगे, वंदु सारू का कोनी गेवो? हा? बाप रे। ये प्रश्न उत्तर द पहिले। हाव। रामायण बात करू छु। हाव नी रे। हा। हा, कोनी, कोनी। बरोबर। ओ सच्चा आत्मा ना। हाव नी रे, हाव नी। आय काई सोबत भजन भलन बोलली तो काई। हाव नी रे। और काई विषय छे? छे, छे, छे। हा। हा, हा। एकच बात गणित कळी कोनी? हा, हा। लक्ष्मणेन बाण लागी। लागी। तो हनुमानेन वाट लगा दिनो। लगाय। जो रे मारे एकलो भाई मर जाय एकला। मरिया, मरिया जो। 1 लाख सैनिक मरगे, वंदु सारू का कोनी मंगायो? हा? ओ, नाही मंगायेर काम छे। मंगायेर छे नी। ओ भगवान नी। हा। शेर सारको जाणतो तो। हा, नी, हा, नी। विघ्न कळतो तो। हा। पण ये धंदा सोबत नाही होन। हा। लोकुर बाई मनक्या, एकुल मनक्या कुई जावना। हा। आती भली बाई मनक्या शरण रागी हो। हा? काई हा केजी? तमार तमेन फिकिर छे तमने। हा। लोकुर विचार छे नी। हा? आजी रामायण बोलत छोरा। उदे। काई करू यार मुंड्या का? जे बात इतरी साज बात बोलत आप। हा रे, हा। मरण पाळी छोरा मुंड्या। उदे। जना ते का जना हानुच केऊ करत। आओ बडा। मन आका दाव जे बात। हा, नी। ओदर आज मायनी मा। काई? 500 रुपया नोट लेगो मा। लेगो। पण नोट रा डुप्लिकेट। हा। नोट रा डुप्लिकेट। पचा? हा, जून, जून नोट। जून, जून। 500 रुपया चाल री जोन जको आप। हा। हा, हा। बरोबर। पुजारी मुंड्या घालू पेटीम नाको मा। नाको। पुजारी मुंड्या। हा। पुजारी देख लीधो। काई को? ए, ए, ए। काई करो छ लागो? हा? मको 500 रुपया जो पेटीम नाकरो छी। नाकरो छी। पागल मत बना लागो। काई वेगो? नोट डुप्लिकेट छ लागो। हा? मको तोन काई लेणो देणो? हा, हा। पिसा म भगवानेन देरो छु। हा, बनी। केन देरो छे? वरकन सुद्धा डुप्लिकेट नोट चाल री कोनी आबा। कधी काई छे नी? छे, छे, छे। देख लीधो काका। हा रे। महाराज मस्त छे। मस्त छे। हाचोच छे। हा, वो केरो तो जना। काय गो? मन छोरी देनी काई कलागो। दस देर। हा, म छूज निकला बसो। नाके मुंडम चरचर छे। हा। करन दे नाके। हा? करन दे नाके। एक एक घरे माई लाय चाकला हम। दुसरं कोई देते कोनी नी? हा? एक एक घरे माई खागोल लावा। हा। दुसरं कॅन्सल करना के दे। बाप रे। हा, हम चाय निकला। हा, केरो छु। दुसरं देनी केन लायचा। हा बा। हा। एकच घरे माई लियाचा बा, हम टेन्शन मत लो। वाटच मत काढ। हा। रंगे रंगे लोक साहेब। हा? केन काई घ्यायची? उदे। लोकुर जीव बळत रे। हा रे, हा। आपण समू देखत। हा? कमी सुंदर मनक्या काई। ढोलक्या काई केरोच? काई गोमत कच मार भाई छकच। तार भाई छ? हा? देख नी तू। हा। काका। औ। भकम लोकुर जीव बळत मार समू। म ढेर काळो भुर छु। हा। पण नाके मुंडे हन चर चर छु। हा। जगेम फक्त तीन लोक सुंदर छ। कुणास, कुणास? पहिला नंबर ऋतिक रोशन। हा। दुसऱ्या नंबर सलमान खान। हा। तिसऱ्या नंबर म। हा। बापरे। पागल छी काय बे? काय गो? वेंडो छी काय? काय? युट्यूब वर रोजी भजन जारे मार। हा, पण दुकानदार केरो तो एक दन मन। हा, हा। शे fair and lovely एकलो लगालच कला गो, महाराज छक्काईच कला। टिको कधी लगाय तू आवडा बोलू? हा? आवडा टिको कशी लगाय तू? शे पुष्पा राजेवाला तो। झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला तो। काई करी जिला थे जा। हा। हा, गेंदी पो, पो। खेळचा खेळ। हा बा। अरे महाराज को। को। मने वाटो कोनी? काई? वाया करे नंतर भजन बोलिये केताणी हो। हा? का? तरी बोले रोज विचार। बोल रोज, बोल रोज। ओदन गोतोनी वर घर मा। काई को? केज रीती वन। काई केरी ती? आर तरी नेमकाच घर आयो तो कलागो। हा। तरी आज चालो कलागो। चालो? काई काई समाळू कलागो। काई काई समाळू? 8-15 जण एका जणा घर आईची कलागो। आईची। हा, काई काई समाळू कलागो। हा। बापेन समाळू, याडीन समाळू, छोरान समाळू, छोरीन समाळू, घर समाळू, दार समाळू। हा, कुकडी समाळू, छेळी समाळू। काई काई समाळू। काई काई समाळू कला। पण एक बात कहू। काई को? काईच मत समाळ कलागो। हा। म होटो वताणी। हा। फक्त तार मुंडो समाळ कला। हा। म्हणजे वतरा कळे करसो? हा, हा। हा, हा। मन मालम छे। और घर 15 जण आणून जमेलो छु म। हा। देख ले पिसा। देख, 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 देख। ला, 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 ला। आपका जुनो छुटरो कोण ला? औ। हा? नाम कोनी? अमरसिंग महाराज। वा। हरिभक्त बारा अमरसिंग महाराज। वा, वा, वा। एंदर समते 51 रुपया देणगी, धन्यवाद। धन्यवाद। केर समाळ केरो छु? को भा? हा, हा। हाव। काई समाळे छेनी। हा। हमेन आज झडपे तरी हम घर जान कानी। हा? हम केनी कानी। हा, हा। हमेन काई मार खायेर बी आदत छ। छ, छ, छ। हम धंदो उठाडी दाब काई करेची। हा? काई इलाज छे दाब। जुने लोक बदुसिंग महाराज भजन बोल को मको। बोलो। बगर साउंडेर बोलन चल गेलो। चले गे। 1 लाख लोक सांभळे बेसन। हाव। जना चिमणी सांभळे। हाव। तरी लोक सांभळे। सांभळे। हा। पचाब? आप देख नी। काई? मारा कोटी वेट मत मजा छे। हा। हा, नी रे। खरं? हा। अंदूर भजन मीठे दाग लागे रे। मस्त लागे। पण काई करी काका? काय गो? एक खासियतच वेगळी आवा। काई पचा? आ मा पण हा। घेर म कोनी कोनीच केरो तो। हा। पण आ मार मन मालम समजा। काई? आपकाळ मा पर्या 1.5 लाख रुपया कर्ज र। हाव। मन हयारी लोकूर पिसा कु काई फेडू? कु फेडू बा? पण मा घरे बाईन असो काई छेनी। काई कहू? ओन फक्त पतडी हरदाव। हा। बाप रे। मन हयारी लोकूर पिसा कु काई फेडू बा। हाव। डर लागरो मन। हाव, नी रे। हा, मग भजनेती जर घर गो। गो। घरेर बाई पाणी लाव द्यार। लाव द्यार। पण सद्यार देनी काका। कुकरन द? सद्यार देनी। कुकरन? हनु गिलास भरन लावा। लावा। नुक करते। हा? आहा। आणि हनु नुक करते। अन गिलास कधी लागो फागो तो? हा, एखाद हनु लागतो। हा? हा, दी चार दन देखो, काई धंदा करीन मग तू। हा। सद्यार र मग है। सद्यार र। ए, काई धंदा करीन मग तू। हा। काई धंदा कीज के लागो। हा। जे साल वाया करन लायो तो, हा। एक साल पतडी रकाडो के लागो। हा, नी। जे जान सनारे कन मेली आयो। मेली आयो। 4 साल वेगे आपे ताणी छडान लाया कोनी के लागो। हा? हा, हा। ओहो। बाप रे। जताणी लाईस नी वताणी सद्यार नी के लागो। हा? हा। मको ठीक छे बा, गो सन, हा। सावकारे कन। गो। अन सावकारेन को। काई को? मको राठोड साहेब। हाव। मार साळो नोकरीन लागरोच मको। लागरोच। 7.5 लाख रुपया वेगे। वेगे। 50 तू काई देना को मको। हाव। 8 लाखेर भरपाई। वे जावच। वे जावच। बरोबर। कोनी वाटो महाराज लोकाई लबाडी। बोले नी। बोले नी। हा, हा। पटाय 50 देना को। दिनो। मन निकळो सारकानी। हा। सोनेन भावच काई छे? काई छे? 4 का 5। ए! 17, 17। काई 17? 17,000। हा। मनी मालम कोनी रनी। हा। मग काई वो नानकी नानकी दुकाने जाऊ नी। कोणसी दुकाने जाई तू? मग दुसरी दुकाने जाऊ छू। दुसरं म्हणजे? बेंटेक्सेरी। हा? हा, गो 50,000 लेगो घरती। लेगो, लेगो। निकळो होता। हा। देनी के दिको। गो। बाबो। आओ। ए, 50,000 ल मको। ल। सात आठ पतडी the. The. ए महाराज। ओ। तू महाराज भी तार घरे नीस के लागो। 50। 50,000 म तीनच पतडी आवच के लागो। हा। बाप रे। भावच मालम छेनी मग। हाव नी रे। तीन पतडी 50 वेगे। हाव। हा, हा। हा, हा। काका। हाव। तर एक काम कर मको। काय? आदे माहिती आदो कर पण चार पाच तरी बणान द मको। बणान द। हा, हा। हाव नी। बाई नाराज हो जाय मको। हा। कत फसगो कोण केरो छो? हाव नी। बापा गो रे। छोरा फसगो रे मायामा। माया रे जंजाळेमा। माया रे जंजाळेमा। बरोबर। जना हरदाय मना। काय? हा। हा। छो पतडी लेगो। छो। बाईर हातेम देना को। देनो। बाईर काई काम छ? काय? कती वाया की तो बांधेर छ। बांधेर छ। साखरपुडा छ तो बांधेर छ। बांधेर छ। पामणी की तो बांधेर छ। बांधेर छ। पण जे दन लायो, हा। वो दन बांध लीधी। हा। बाप रे। जताणी पतडी लाय तो कोनी? हा। मंगळसूत्र माहिती र। माहिती। अन साडी हारू उचेती र। उचेती। हा। हा। पण जे दन पतडी आवगी। आवगी। मंगळसूत्र माहिती। हा। साडी उचेती। उचेती। पण वर उपरती पतडी। हा। बाप रे। डेरिंग। वर उपरती पतडी। हा। हा, भेन बांध लीधी नी। हाव नी। घरे माईर काम करेर छे नी। करेर छ। बरोबर आहे, टोकणो हेठ लाई। कशेन? वावडी जाय। हा? वावडी? बाप। वावडी जाय। हाव। हा, हा। हाव। लोक रुपया मेनकन पतडी वताळे सारू। वताळे सारू। हा। हाव। निकळी काका। निकळी, निकळी। जे बाई ते कनाई बोले नी मन केरी। काय केरी? मासी आईची? हा? हा। कुकरन चालू? एक कोंटा दी, कोंटा। आहा। ई पतडी एवढी, ई पतडी एवढी। आहा। हाला नी रो। बाप रे। ओन देखी जाय के। देखी जाय के। निकळ कला कमावणी। आंग यूट्यूब च मको पटक नाकीश। हा, हा। हा? आपलो छ यूट्यूब बी। हाव। गी वावडी पा। गे, गे। अब टोकणो भरली सन घोटो आयर छे। आयर छे नी। जकोण लोकुर बाई मेनकन वलार वलार बोला। कुकरन काई बोलो? हा, हा। या। कशेक बाली? आओ। काई चालू छे? हा? सदर ते बोलच काई? हा। हनु। उदे। हनु। आहा। हा। बाई मेनका विचारे लागी शीतल। आओ। आता आता पतडी कराई कोनी दिसाई के लागो? कोनी दिखाई। कना लाई? हा। यार काम छे जागा? काई? जुनो रेगो तरी महाराज बा बरका बरका लाय के ताणी। लाय के ताणी। जकोण केरी काका। काई केरी? इले याडी। इले याडी। उकत लायन को। हा? गरज पडी ती। उदे। मज बांधी कोनी। हा? बाप रे। काई लबाड छ रे। हा। हा। टोकणो वटाई। वटाई। अन निकळी वाटेती। निकळी। हा, हा। हा। येन वाटेती निकळे रो। हा। मुंडांगती सावकार आये रो। आहा। गोपालेश्वर को सावकार। हा। एनो ढोलक्या को। हा। हा, हा। ओहो। मुंडांगती आवगो। आवगो। बाईन देख लीधो। काई को? ई बाई तो महाराजेर छ के लागो। हा। यार कन आधो ग्राम लान पिसा छेनी। छेनी। पण अतरी भली पतडी लाय कधी निकळे। हा। बाप रे। बाई आंग आंग। आंग आंग। सावकार वर लार लार। ओहो। टोकणोच मेले दिनो। मेले दिनो। अन हाकारो। हा। ए महाराज। ओ। वरा, वरा के लागो। हा? मको 4 वाजता ई गया। बाप रे। वळख लीधो। हा। पतडी देख लीधो मको। हा, हा, हा। जल्दी वेचाया धंदा। हा रे। कुणी सामान ला। हा। सध्या बेसारेच नी हो। हा। खूपच हुसवंदून। को काई? जल्दी वेचाया धंदा। हा। हा। बाप रे। और टाइम पर। हा। तारकन के लागो आधो ग्राम लान पिसा छेनी। छेनी, छेनी। पण अतरी भली पतडी लाय कधी कधी लाय? सवार 10 वाजता ताणी पिसा दिनो तो ठीक छ के लागो। नी तो? नी तो? हा। जुने आबज मांगूच के लागो। हा? बाप रे। बाई, मन तो नींद आये कोनी भा। हा। कोईतरी सोगो। सोगो। परभाती उठून बाईन को। काई को? एक काम कर मको। काई? ई नवीन डिझाईन आईच मको। हाव। तार म डिझाईन जून लियाय मको। हा, हा। कोनी भरोसा वाटगो। हा। नवीन डिझाईन लाय बा। बरोबर। लेगो काका। लेगो रे, लेगो। जसो लायो तो वसो देना कोन पिसा होटो लायो। लायो। सावकारे कन पिसा देना को। दिनो। बाई की दे। हा। पतडी। हा? कचक लागो। कच। पतडी छे काई छे मको। हा। शेजारी दिचिन बाई मन क्या लेला। लेला। एकेमेकेर माते जुये मार जुये काढ मको। हा। अन लोकू साम देखन कुरकुर मको। को काई? नोक, नोक। हा, हा, हा। कुकरन, कुकरन। करे। आओ। ती फसगो रे। ए माया जाळ घाल मेली बाजो रे गोपीसो। अरे भाई वाह। ए जीवड़ा रो छेनी भरोसो ठालो खिसो। अरे वाह, वाह। तमेन हानू वाटरो समजा। काय? आपणेच घर महाराज घर वसोरच काय गेला। हा। बेटा शेर घरच काका। हा। हो। शेर घर। एसना मासम नाही पाणी। हा? मग दिसा म्हणे। दिसा। जरो काही। हो। खरंच? हा। ओ टाइम आहे बरं काका। वा, वा, वा। तमार महाराजांनी समज रोजी काही? काय? Fair and lovely मळी कोनी मन हवाल। हाव। हात पग धोन जसे लगाऊ मको। तरी फाडन तण्या लगाय झामोन। अनु। सेवा तर केरच काय? अतरी तयारी केल्यानंतर गोरो दिसावून बडा। माल वाटत म्हणून रे। हा, वा। हा, म्हणे रे। रंगे रंगेर क्रीम लगान देख। कधी काय हा? बरोबर। हा। हाव। हा, हा ना रे। उद्या। मा सामना काढ। हाव। लोकांना बदनामी करत ना? हा। जे जन युट्यूब जे जन साम फेर रे। उद्या। हा। हाव। काका। हाव। देर भुलाई नी। भुलाई नी। कुंवारो छोतानी सेवा ते आपण बढिया दिसाव दे। कोकरन काय? पण हा। एक डिपार्टमेंट आपण सामू चलो कोनी? कोणसो? सोनोग्राफी रो। हा? सोनोग्राफी? सोनोग्राफी। काय किदी हो? हाव। वातच मत कर। काय वेगो? 3च मिना में ले जावो छो। 3 मिना। सोनोग्राफी। हाव। लेगो तो काय? विचार निवन। लेगो नी? हा? आहो। वो तो लेच गो। हा, वो का कोन ले जाव? इस्लापुरम चार वेळा बोलवत मन। हाव। सोनोग्राफी। सोनोग्राफी। आहो। हा, हा। बाप रे। काका बाईन लेगो सोनोग्राफीन। हाव। पण बाई हुशार रे काका। काय किदी? ओर याडीन बला मेली परती। हा? हा। बाप। देश एकच वाते धार को मको। कोणसी? हसता हसता तो मी एक वात के जाऊ छु मा। कोणास? ए बेटी जे मासी छे नी? हा। एंदून जमाई जर आचो मळगो। मळगो। 27 घरवाळ्यान सोय देईनी। काय कचो? याडी आहे। याडी आहे। सोनू राजा दुकुन दिको। हा, लेगो इस्लाम। किनोटेना। आहा। लेगो नांदेडेना। आहा। लेगो नांदेडेना। औ। आहा। आहा। सोरी आता दुखेत देईनी। दुखेत देईनी। दुखे देईनी। आहा। हा, फुलेनी ना काढायचं। हा? जमाई आचो मळगो तो 27 घर सोय देईनी। सोय देईनी। एक नंबर वात छे। हा। आणि येंदूर छोरा जर वाया कर लायो। लायो। येंदूर बोडीन जर दिचावणा दवाखाने में लेगो। लेगो। पछ 32 घरवाळ्यान सोय देईनी। काई कच? मार छोरा कुंवारो रजना वसो वेतो कोनी। हा? वदन फामणो लेगी ती। लेगी ती। एक तो झाड खरा लाई। हा। नी तो शिका लाई। हा। बाप रे। समाजेर वात केरोच मको। हाव नी। दुसरो काही छे नी। छे, छे, छे। जमाई आचो मळगो तो भयानक छे तमने। आचो, आचो। आणि तमार छोरा एखादी वेळा जर दवाखाने लेगो तो काय होगो तमे? हा। हा, बाला आवाज मस्त आहे तो। ये वात वेगी मको। वेगी। दुसरो काही छे नी। हा, हा। लेगो सोनोग्राफीन। वा। 3 मिनिट ने काका। हाव नी। वर याडीनु दोई माई चलेगी। चलेगी। उ सिस्टरनी काही काही कीन काही काही नको। हा? एकच वात गणित कळीनी आपणे। हा, हा। हा? आहा। उदे। अहो। बाप रे। उ काही वाचन काही नको। आहा। उ आपणेनी कळेनी, वंदूनी कळेनी। उदे। पण वंदू बरोबरच कळचू। हाव। हा, हा। आहा। हा, हा। वा। सिस्टरनी हाका रे। हाका रे। ए भाऊ, इकडे ये म्हणे। इकडे। सिस्टरनी मालम सी महाराज छे जको। हा, हा। हा। वा। बाईकडे पहा म्हणे। पहा। काय झाली ते म्हणे। हा? हनहोन किरी बडा। उदे। माई माती ही 4 फूट उच्च काका। हा? 4 फूट। बाप रे। मारपेक्षा 4 किलो वजन ज्यादा छ। हा? वो बाईन केरी सुकारीच के लागो। उदे। हा, हा। हा। आते दी अंगेन कमी कमी काम लगा के लागो। हाव। हळी हळी काम लगा के लागो। लगा। जोरदार काम जमेनी के लागो। जमेनी। काका, हाव। दवाखाने मध्ये बारल लाय। लाय। 150 रुपयार खिचडी खादी हूँ। हा? 150 रुपया? 150 रुपया खिचडी भजिया खादी काका। बाप रे। हा, हा। हाव रे। सारी सरकारी दन दन चाली काका। चाली रे, चाली। हा, बेसो मोटरसायकल। हा। आणि निकळो काका। घर। आणि मोटरसायकल हेट उतरगी। उतरी। सारी सरकारी दन दन चाली काका। हा। एक डझन केळा खाल्ली। खादी। परन। हा। घरे म्हणा उतारो काका। वतारो रे, वतारो। बाई चालच बदलगी। कुकरन चाली? हा? देख आंग युट्यूब पड जाई। अरे आकड गी। हा, हा। हा, गी तो गी। गी तो गी। घर जान आसो जान बेस गी। काय हो? आंगळे मुंडी आंग। हा। जसं काही वर खानदान मरगी बी। कुकरन बेटी? हा? टाइमे मार्याडी आवगी, मार्याडी खेळ लागी। काय की? शीतल। अहो। जो का लागो वावडी में एक टोकणो पाणी लिया। लिया। घरे म्हणा जागा झाड द। झाड द। दी चार पोटा गोबर वटा द। वटाल। मन डॉक्टरनी कोनी कीच कला। काय कीच? हलको हलको काम कर कीच। हा? मन का तू? हा। येन गोबर वटार जमेनी। जमेनी। जागा झाड्यार जमेनी। जमेनी। पाणी लायार जमेनी। जमेनी। अबे लगाव कोणसो काम? जो देखेन लगानी बीजू कोजू। लगाव कोणसो काम? हा। पहिले 3 महिनाती 9 महिना ताणी घरे माईती बार जायनी। जायनी। काका। आओ। पण छचारी वची अंदूर। हा। 1.5 पावेर। हा। आधे किले। आहा। बाप रे। 1 किले ऊंचे ताणी तो छचार वेनी काका। वेनी, वेनी। आज जुनी डोकरी 9 महिना ताणी पेटेम छचार र काका। रका। दन दन काम किदी हो। किदी। छचार हुए वंदूर। हुए। 12 किले। ए। ज्यादा केना काई? ज्यादा वेगो। ज्यादा पचा। हा। 4 किलो पकडला। हा, 4 किलो। ज्यादा वेगो। ई वेगो बा। ज्यादा केना काई हो। कारण औ। या संसारात बाई देव आठवत नाही। हा। घरे माई मनक्या आचो वेगो काका। वा, वा, तो वा। जीवनेर किंमत वे जावच। वजा। महाराज जना को। को। बाई। आओ। माटी सारू ढावलो करन रोज काका। रोज, पण रोज। मनक्या वसो जर वेगो। वेगो तो। मनक्यार किंमत वे जावच। वजा। कारण औ। देव पायचा अवतार देवा ठाई जावचा। देव पायचा अवतार देवा ठाई जावचा। देव पायचा अवतार देवा ठाई जावचा। ए वर दारू आत्मा गवाई जावचा। देव पायचा अवतार देवा ठाई जावचा। देव पायचा अवतार देवा ठाई जावचा। ए वर दारू आत्मा गवाई जावचा। देव पायचा अवतार देवा ठाई जावच। वा, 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 वा। देव पायचा अवतार देवा ठाई जावच। शाबास। वर सारू आत्मा गवाई जावच। असो राजा जावच रे राणीन पावच। असो राजा जावच रे राणीन पावच। रामेर लालनार सीता नाम निकळगो महाराज। निकळो। आओ। हाव। हरिचंद राजाला नाम तारामती राणी नाम निकळगो। निकळो। अरे मनक्यालार बाई नाम निकळत है। निकळत। पण मनक्या वसो जर जीवनेम किंमत किदो तो। तो। आओ। हाव। तार सारू सण तेवार रोज। रोज, रोज। मार बहादर चलेगो, अब तुम्हारा असो मळेनी बा। मळेनी। हा। हा। येर सारू रोज मको। हाव नी। बहादर वसो चाय आपण। चाय, चाय। बाप एक रंगेर रईनी। काय? दी रंगेर बाप छ। कुकरंग काय? दी रंगेर बाप? दी रंगेर बाप छ। हा? एक रंगेर छी। का? वेंडो छी काय? काय गो? एक बापेन 500 रुपया द। द। अन हाटेन मेल। मेल। 450 हाट लावच। हा? 50 आणो जाणो। आहा। फिक्स हाट लावच। लावच, लावच। एक बापेन 500 द। द। 250 हाट लावच। अन 250? दड ददरंग करतो। हा। बाप रे। वर धाकेती छचार घर रईनी मको। कत जावच? दुसरे घरेम जपच। कशेन? या आवो ई खाईनी हमेन खाई देई। हा, हा। बरोबर। आमा घरे परती एक माटी असोच। हा। हा। परबाती सांतानी सदरे देई। सदरे देई। उई खाईनी वंदुनी खाई देई। हा? हा, हा। काय वात? परबाती उठी बाई। हा। काई माला कडापो लागो भा। हा, म्हणे। काई माल कराणोच भा। हा। डोकरी डोकरी कवन। क, क। ये बी ओलार मत लाग बेटा। हा, हा। आज न सवार सदर जाय। सदर जाय। ओलार लागणो कोनी। लागणो कोनी। 60 वर्ष डोकरी वर हानू क। क। हा, हा। हा, म्हणे। पण वर सोबतणे छी काई? हा। बेबीर सोबतणे? वर ब्याचेरी। काई कहो? तू जीवन रेणो याडी। काई वेगो? तू जीवन रेणो। हा। फेकनी पर? हा। तोन 10-12? हा। कोण 15-16? ए! बाप रे। मजा छोड दे केरी। छोड दे केरी। हा, छोड दे केलागो। और ब्याचेरी। हा, तू चिकन रेरी केलागो। हा। मरीवाडू कोनी केलागो। उदे। पण बाई शेराई मको। शेराई। माटी आतो रेणो केताणी। हा, नी रे। शेराई, शेराई। शेराई रे। काई क्यों? काई की? काई करू लोकुरे मारी हवेली रे। काई करू लोकुरे मारी हवेली रे। मारे मन झुपडी का मेरी बाई। काई करू लोकुरे मारी हवेली। काई करू लोकुरे मारी हवेली। मारी मन झुपडी का मेरे बाई। लोकुर मारी हवेली काई करू लागो। काई करू? मार मन छ जकोण मस्त छ। मस्त छ। माटी पहिला दन गीत सांभळो काका। सांभळो। लाला दन बाई आजी की। काई की? मारे माटी सारू मतो छेन बोलाऊ रे। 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 ओन सोनेरी वीटी धराऊ बाई। ओन सोनेरी वीटी धराऊ बाई। मारे माटी सारू मतो छेन बोलाऊ ए। मारे माटी सारू मतो छेन बोलाऊ ए। ओन सोनेरी वीटी द राव बाई। चिंतन सांभळो। सांभळो। अतरा पियर नंतर। वा। हा? हा, मार सारू अतरा जीव देरीच लागो। देरीच। माटी दारू छोड दिनो। छोड दिनो। 15 दन छोडो। हा। कतरा दन? 15 दन। आजू पियर लगो। अरे पिये वाटा कोनी। हा। वर घर दसरावर। दसराव। छोडो नी। अरे बाप रे। हा? हा? हा। दी साल छोडो कचू। हा। कमाल किदो पण दी साल छोडे बाद। हा, बरा। आवडा, आवडा त्या कुण दे? हा, कोई देनी। आवडा त्या कुण दे दी सालेरो? ऊ दिनो। दी साल म्हणजे दी पिढी वाटी वी। हा? हा? हा। तरी पण तीच बिडी पी। पी। इलाज छेनी। छे, छे। हा। हा। माटी छोडो काका। छोडो। 15 दन छोडो मको। हा? 15 दन। हा, हा। दारू सामू देखोच कोनी। देखोच कोनी। हा। आपण डबल पिया वाला कोनी देर। पच काय गो? वर घर दसरा वर। दसरा? हा, झणी रो झणकार चाल, नाचन गीत बोल। हा, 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 हा। अरे भाई वा। झणी रो झणकार चाल, नाचन गीत बोल। बोल भाई बोल। हा, धोळो साप जामण मुंडी हलातानी डोल। अरे वा, वा। माटला रो केळो मलाई जावत। झणी रो झणकार चाल, नाचन गीत बोल। बोल, बोल। धोळो साप जामण मुंडी हलातानी डोल। डोल। माटला रो केळो मलाई जावच। असो राजा चावच रे राणीन पावच। असो राजा चावच राणीन पावच। काटा घणो घाईती धास जावच। हा। हा। कोनी, कोनी। आपण कमी नोंद थोडी ज्यादा देवाळच। कोनी, कोनी, कोनी। सेन सारखोच। छे, छे, छे। बोले वाल्यान वाटच आपण टाइम कमी दे रे। हा, वसो काही रे नी। हा, हा। याची आहे सर्वाची अधिकार। हरीचे नाम कलेचे उदार। वसो केळो कोनी। हा। तू काही मारे मिना एकणा भजन बोल रो। कोनी केरो छोड दी, खरं काटा केरो छू। टाइम वेगी कच आपण। हा, पण म काही केरो छू। हा। वेळ वेगी बा। वेगी। तू केरो छू काटा फास्ट चाललो के। हा। येंडो। हा। हातेला 10 लाखेर घडी बांधते आव दे। बांधते आव दे। पण वो माई वेळ बांधते आईनी मको। हा, हा। हा। बरोबर। जीवनेर माई सेती मोटो बादशाह जर विय। विय। तो फक्त वेळ छ। हा। वेळेती मोटो कुणसी वात छेनी। छेनी। अरे? औ। हा, जो, हा, जो रे, हजारी भजने। अरे भाई वा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।